जय जोहार संगवारी हो। हाल ही के कुछ बछर म हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह अब्बड़ ग्रोथ करे हवे, जेला आप मन ला बताए के जरूरत नइ हे। अउ ये ग्रोथ ला फिल्म इंडस्ट्री के संगे संग ओकर कलाकार मन घलो करे हवे। अउ कोनो भी फिल्म ला सफल बनाए बर जतका योगदान अभिनेता मन के रिथे, ओतके योगदान अभिनेत्री मन के घलो रिथे। फेर हमर छॉलीवुड म अब्बड़ झन अभिनेत्री हवे, जेमन ह अपन प्रतिभा अउ अभिनय ले छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला अब्बड़ आघू बढ़ावत हवे अउ जम्मो मनखे मन के दिल म राज करत हवे। तेखरे सेती संगवारी हो, आज हमन बात करबो हमर छॉलीवुड के ए बेरा के प्रसिद्ध अभिनेत्री मन के बारे म। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे एल्सा घोष। संगवारी हो, एल्सा घोष ह हमर छत्तीसगढ़ के जाने माने अभिनेत्री हरे, जेहा छॉलीवुड म अपन एक्टिंग करियर के शुरुआत मयारू गंगा नाव के मूवी ले करिस हवे। अउ ये मूवी ह छत्तीसगढ़ म अब्बड़ हिट घलो होय रिहिस हवे अउ एखर अदाकारी ला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। वैसे तो संगवारी हो, एल्सा घोष ह कोलकाता, वेस्ट बंगाल के रहवैया आय अउ यह नानपन ले ही मूवी मन में बूता करत हवे। एल्सा घोष ह अपन 10 बछर के उमर ले बंगाली मूवी म एज अ चाइल्ड आर्टिस्ट के रूप म बूता करे बर चालू कर डरे रिहिस हवे। फेर एला छत्तीसगढ़ म मयारू गंगा नाव के मूवी ले ही असली पहचान मिलिस हवे अउ यह छत्तीसगढ़ी के संग संग बंगाली, ओड़िया, तेलुगु भाखा म घलो मूवी बनाए हवे। अउ एखर छॉलीवुड मूवी मन अब्बड़ पॉपुलर होथे, जेमा सॉरी लव you जान, महूं कुंवारा तहूं कुंवारी, मयारू गंगा मन हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे सोनाली सहारे। संगवारी हो, सोनाली सहारे ह हमर छॉलीवुड के अब्बड़ पॉपुलर एक्ट्रेस हरे, जे ह अपन फिल्म करियर के शुरुआत बीए सेकेंड ईयर ले करिस हवे। अउ ये मूवी ह छत्तीसगढ़ म सुपर डुपर हिट होय रिहिस हे। ओखर संग संग ये मूवी ह छॉलीवुड के पहली ऐसे मूवी हरे, जेन ह यूट्यूब म सबले पहली 1 करोड़ व्यू पार करिस हवे। वैसे तो संगवारी हो, सोनाली सहारे ह महाराष्ट्र के रहवैया आय अउ अभी एह बिलासपुर म रिथे। फेर एह प्रणव झा के जरिए अपन पहली मूवी बीए सेकेंड ईयर म बूता पाइस हवे अउ अपन पहली ही मूवी ले छत्तीसगढ़ म अपन अब्बड़ नाव बना डरिस। ओखर संग संग एह कई ठन अवार्ड घलो जीते हवे, जेमा बेस्ट एक्ट्रेस अउ बेस्ट डेब्यू एक्ट्रेस मन शामिल हवे। अउ ये जम्मो चीज के संग संग एह छत्तीसगढ़ म अब्बड़ सुग्घर सुग्घर मूवी बनाए हवे, जेमा बीए सेकेंड ईयर, ससुराल, जोहार छत्तीसगढ़ मन शामिल हवे। अउ एखर अदाकारी अउ एक्सप्रेशन ला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। ओखर संग संग एखर फैन मन ह एला फेसबुक अउ इंस्टाग्राम म घलो अब्बड़ मया दुलार करथे। तेखरे सेती एखर फेसबुक पेज म 22K लाइक अउ इंस्टाग्राम म 46K follower हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हवे मुस्कान साहू। संगवारी हो, मुस्कान साहू ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एक्ट्रेस हरे, जेला छत्तीसगढ़ के नेचुरल ब्यूटी क्वीन घलो किथे। अउ एखर एक ठक मूवी बीए फर्स्ट ईयर ह हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हवे, जेखर ले एला अब्बड़ पहचान मिलिस हे। अउ ये मूवी म मुस्कान साहू के अदाकारी ला देख के जम्मो मनखे मन ओखर दीवाना होगे। ओखर संगे संग ए मूवी ह हमर छत्तीसगढ़ म सुपर डुपर हिट घलो साबित होइस हे। वैसे तो संगवारी हो, मुस्कान साहू के असली नाम प्रीता साहू हवे अउ यह फिल्म जगत में आए के बाद अपन नाव ला चेंज कर लिस। अउ मुस्कान साहू ह रायपुर के रहवैया आय अउ एला नानपन ले ही अभिनय के अब्बड़ शौक रिहिस हवे। मुस्कान साहू ह लोक कला, मंच, अब्बड़ अकन एल्बम, मूवी मन में घलो बूता करे हवे। फेर एला बीए फर्स्ट ईयर ले छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हवे अउ ओमा बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड घलो मिलिस हवे। अउ एहा छत्तीसगढ़ म अब्बड़ सुग्घर सुग्घर मूवी बनाए हवे, जेमा बेनाम बादशाह, मोर जोड़ीदार 2, I love you, I love you 2 मन शामिल हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हवे शिखा चिदम्बरे। संगवारी हो, शिखा चिदम्बरे ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस एक्ट्रेस हरे, जेखर एक ठन मूवी टूरा रिक्शा वाला ह अब्बड़ पॉपुलर होइस हवे, जेखर ले एला छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हवे अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। वैसे तो संगवारी हो, शिखा चिदम्बरे ला नानपन ले ही अदाकारी के अब्बड़ शौक रिहिस हवे अउ एहा ईटीवी एमपी चैनल म ताता थैया नाव के डांस प्रोग्राम म दू बार जीते घलो रिहिस हवे अउ एहा अपन फिल्म करियर के शुरुआत जला देब दुनिया तोहरा प्यार म भोजपुरी फिल्म ले करिस हवे। अउ एहा छत्तीसगढ़ म कई ठक म्यूजिक एल्बम अउ मूवी मन में बूता करे हवे। फेर एला टूरा रिक्शा वाला ले ही एखर असली पहचान मिलिस हवे। अउ ये जम्मो चीज के संग संग एहा मुंबई जाके कई ठन हिंदी सीरियल म घलो बूता करे हवे। फेर एला छत्तीसगढ़ बर अब्बड़ मया रिहिस हवे, तेखरे सेती एहा अभी छत्तीसगढ़ म आके छत्तीसगढ़ी मूवी मन में बूता करत हवे। अउ एहा अब्बड़ अकन छत्तीसगढ़ी मूवी बनाए हवे, जेमा दिलवाला, टूरा रिक्शा वाला, जोहार छत्तीसगढ़, लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप मन शामिल हवे। अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे अनिकृति चौहान। संगवारी हो, अनिकृति चौहान ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एक्ट्रेस हरे, जेखर एक ठन मूवी हंस झन पगली फंस जाबे ह हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हवे। अउ ये मूवी ह मोर छइहां भुइयां के बाद ऐसे मूवी हरे, जेहा सबले ज्यादा सुपर डुपर हिट होइस हवे। वैसे तो संगवारी हो, अनिकृति चौहान ह रायपुर के रहवैया आय अउ एला नानपन ले ही अभिनय अउ डांसिंग के अब्बड़ शौक रिहिस हवे। अउ एहा अपन 4 बछर के उमर ले ही छॉलीवुड म बूता करे बर शुरू कर डरे रिहिस हे। संगवारी हो, अनिकृति चौहान ह 200 ले ज्यादा भक्ति एल्बम म बूता करे हवे फेर आए हम बराती नाव के मूवी ले एहा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म कदम रखिस हबे। अउ अब तक एहा 15 ले ज्यादा मूवी मन में बुता कर डरे हबे, जेमा छत्तीसगढ़ के हैंडसम, मैं तोर दिया तैं मोर बाती, हंस झन पगली फंस जबे, प्रेम सुमन, अउ बगिया महके, तोर मुस्कान, जिया लागे ना, अउ अब्बड़ अकन म्यूजिक एल्बम मन घलो शामिल हवे। अउ ये जम्मो चीज के संग संग अनिकृति चौहान ला कई ठक अवार्ड घलो मिले हवे, जेमा बेस्ट डेब्यू एक्ट्रेस अउ I love you, प्रेम सुमन, हंस झन पगली फंस जबे बर बेस्ट एक्ट्रेस अवार्ड मिले हवे। अउ संगवारी हो, अनिकृति चौहान हा modelling show face of central India अउ आइकॉन ऑफ छत्तीसगढ़ घलो करे हवे। अउ संगवारी हो, एला हमर कला, संस्कृति, बोली भाखा बर अब्बड़ मया हवे, तेकरे सेती एहा जम्मो जगह छत्तीसगढ़ी म गोठियाथे अउ छत्तीसगढ़ के अब्बड़ प्रचार करथे। तेकरे सेती एला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे अउ एखर फैन मन एला एखर सोशल मीडिया म घलो अब्बड़ मया दुलार करत रहिथे, काबर कि एखर फेसबुक पेज म 6.4 मिलियन फॉलोअर अउ 141K लाइक अउ एखर इंस्टाग्राम म 304K follower हवे। त संगवारी हो, आप मन ला ये जम्मो एक्ट्रेस मन में से कौन सा एक्ट्रेस ह नीक लागथे, नीचे कमेंट म बताओ। अगर आप मन ला हमर वीडियो थोड़किन भी अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक कर दू अउ शेयर करे बर झन भुलाहू। अगर आप मन ला हमर छत्तीसगढ़ के टॉप 5 एक्टर मन के बारे म जानना हवे, त ऊपर वाला वीडियो ला क्लिक करो। अगर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे म जानना हवे, त नीचे वाला प्लेलिस्ट ला क्लिक करो। आप मन से फिर से मुलाकात होही हमर दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।